दोस्तों हिन वक्त असां जे पोयां जेका वादी आहे उन जो नालो आहे बोनी ऐं असांजे पोयां जेको तव्हांखे बर्फ़ सां ढकियल ऐं ककरनि जे हेठां पहाड़ नज़र अचे पियो, इहो आहे बोनी ज़ोम। बोनी शहर जे नाले जे करे ऐं ज़ोम चित्राली ज़बान में जबल खे चयो वेंदो आहे। ही तक़रीबन असां कैलाश खां 65 किलोमीटर निकिरी आया आहियूं शंदूर वारे पासे, जिथे दुनिया जो हाईएस्ट लेवल ते पोलो ग्राउंड आहे। हीउ जेको जंहिं असीं मैदान ते, ही मैदान आहिनि, हिते हिन इलाइक़े में कार रेसिंग थींदी आहे ऐं ॿियो त हिते
हिकिड़ो वॾो मेलो पिणु लॻंदो आहे। तव्हांखे हिते हर हंधि गाॾियुनि जा चीला नज़र ईंदा। तमामु ख़ूबसूरत इलाइक़ो आहे माशाल्लाह। थधी हवा अहिड़ी पई लॻे जो असीं बीठा त आहियूं, वणे बि पए थी, पर छाकाणि त गरम मुल्क जा आहियूं तंहिंजे करे काफ़ी ॼण त थधी थी लॻे। असीं हितां जीअं ई निकिरंदासीं त असांजो नेक्स्ट टारगेट आहे शंदूर। ऐं तव्हां ॾिसो था मूंसां जेके दोस्त बीठा आहिनि, असांजी पूरो ग्रुप माशाल्लाह सभई टिप टॉप। ऐं जीअं चइबो आहे त हिननि में एॾी त एनर्जी अची वई आहे हीअ पहाड़ ॾिसी, जो मां सम्झां थो त जेकर हिननि खे चइबो त हलो हिननि चोटियुनि ते, तॾहिं बि चवंदा त साईं असां तयारु आहियूं। हाणे असांखे का परवाह न आहे, हिते अची आहियूं, हाणे बाक़ी अॻिते छा आहे। सो इनशा अल्लाह ताला असां अलाह ताला जेके ही नज़ारा कराया आहिनि, अॻिते बि तव्हांखे बि ॾेखारींदा हलंदासीं इहे शयूं, ऐं तव्हांखे पसंदि ईंदियूं। मतिलबु दोस्तनि जा इहे तासरात आहिनि त असां इहो फ़ैसिलो करे टूर जो, ऐं ॾाढो ख़ुशि थिया आहियूं ऐं ॾाढो मज़ो पियो अचे। अच्छा, हाणे तव्हांखे हिन दोस्तनि जूं ताड़ियूं ॿुधाईंदियूं त उहे दोस्त हिते अची अॼु केतिरो ख़ुशि आहिनि। त क्लैपिंग थी वञे ज़बरदस्त।